नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी 1 कप बेसन से गुजराती स्टाइल फाफड़ा बनावे के बहुत ही आसान और ईज़ी तरीका, जौन कि आप लोग पहली बार में हमरा जैसा आप लोग बना के तैयार कर लेब जा। त आप लोग देख के बता ना सकेनी जा कि हम एके पहली बार बनइले बानी फ्रेंड्स। एकदम आसान और बहुत ही ईज़ी तरीका बाटे। त चली जा आज के मज़ेदार रेसिपी शुरू कर लिहल जा। त सबसे पहिले एगो हम बर्तन लेले बानी और एमे हम लेले बानी 2 कप बेसन। देख सकेनी जा, त बेसन के पहिले से हम छान लेले बानी। त एइजा हम 2 कप बेसन लेले बानी। अब एइजा हम थोड़ा-सा नमक लेले बानी और एइजा हम थोड़ा-सा अजवाइन मंगरैल लेले बानी। त खाली अजवाइन पड़ेला, त मंगरैल भी आप लोग डाल सकेनी जा अपना हिसाब से। अब हमनी के थोड़ा-सा एइजा रिफाइन तेल ले लिहल जी। त 2 चम्मच हम रिफाइन तेल लेले बानी। अब एके का कइल जी कि थोड़ा-सा एमे पानी डाल दिहल जी और पानी डाल के बढ़िया से मिक्स कर लिहल जी हाथ से, ए तरीका से। आप लोग मोयन भी कर सकेनी जा और डायरेक्ट आटा जैसा गूँथ भी सकेनी जा, कोनो दिक्कत नइखे। अब थोड़ा-थोड़ा पानी डाल के का कइल जी कि हमनी के बेसन के बढ़िया से गूँथ लिहल जी, एकदम आटा जैसा गूँथे के बाटे एइजा। तो देख सकेनी जा हम के तरे गूँथतानी, ए तरीका से आप लोग हल्का-हल्का पानी डाल के बढ़िया से बेसन के गूँथ लेब जा। अगर हल्का गीला हो जाए तो थोड़ा-सा और बेसन एमे डाल सकेनी जा। तो हम थोड़ा-सा बेसन डाल देनी है, थोड़ा गीला हो गइल रहल। अब दोबारा से एकरा के बढ़िया से का कइल जी कि गूँथ के एकदम सॉफ्ट, मतलब कि एकदम टाइट तरह के हमनी के एइजा आटा लगा के तैयार कइल जी। देख सकेनी जा, बढ़िया से एकरा के मार लेब जा, एकदम से सॉफ्ट कर लेब जा। त तेल डालला से का होई कि बढ़िया से आप लोग के आटा गूँथ के तैयार हो जी। अब थोड़ा-सा रिफाइन तेल डाल दिहल जी ऊपर से और एके बढ़िया से हमनी के मसल दिहल जी और मसल के बढ़िया से एकदम से एक जगह कर दिहल जी। देख सकेनी जा, अब हमनी के पूरा तरीका से ई सॉफ्ट हो गइल बाटे। अब यही तरीका के हमनी के आटा चाही। अब थोड़ा-सा एमे से निकाल लिहल जी और हाथ पे रख के, दोनों हाथ पे बीच में रख के तरे गोली बना लिहल जी। तो गोल-गोल चाहे लंबा साइज़ के अपना हिसाब से आप लोग बना लेब जा। एही तरीका के हमनी के बनावतानी जा जेंगा रसगुल्ला बनावल जाला, चमचम जेंगा बनेला ओही तरीका के हम बनावतानी, देख सकेनी जा आप लोग। तो ई गुजराती डिश हटे और हमनी के यहाँ ई ना बनेला, लेकिन फर्स्ट टाइम बनाए के ट्राई कइले रहनी है, लेकिन बहुत ही बढ़िया रिज़ल्ट आइल बा। और आप लोग भी हमरा तरीका से बनाइब जा, तो आप लोग भी पहली बार में ही फाफड़ा बना के तैयार कर लेब जा। और प्लीज़ ए वीडियो के पूरा देखब जा, बीच में छोड़ के मत जाइब जा। अब एइजा हम चॉपिंग बोर्ड लेले बानी, देख सकेनी जा, और बेलन से हम बेलतानी। इसे त ई हाथ से बनावल जाला, लेकिन हम फर्स्ट टाइम बनावतानी त हमसे उ नइखे बन पावत। त ए वजह से हम बेलन के सहायता से बनावतानी। अगर आप लोग से बन जाए तो आप लोग हाथ से ही बनाए के कोशिश करब जा। अगर ना बने तो ईज़ी तरीका बाटे, आप लोग बेलन से मतलब रख के और दोनों साइड मतलब बेलन पे भी तेल लगा लेब जा और मतलब जो चौकी होई ओपे भी तेल लगा लेब जा, ताकि चिपके नाही। और एकरा के बीच साइड से काट लेब जा। तो बड़ा साइज़ के बनेले बानी तो 2 भाग में काट लेले बानी और चाकू की मदद से एकरा के निकाल लिहल जी। देख सकेनी जा, तो ये आसानी से निकल जी फ्रेंड्स। एही तरीका से सारा फाफड़ा हमनी के बना के रख लिहल जाई। त हम हाथ से भी दिखा देतानी, ई देखी जा, नइखे बन पावत हमसे, ई देखी। अगर आप लोग के बन जाए तो बना लेब जा, एही तरे पकड़ के खींचल जाला। त हमके बेलन से ही आसान लागता, काहे कि हम फर्स्ट टाइम बनावतानी और ए वजह से हमके बना नइखे पावत। अगर आप लोग हाथ से बना लेब जा तो बना लेब जा। अगर ना बनावे आवे तो एकदम ईज़ी तरीका बाटे, बेलन से चौकी बेलन पे रख के तेल लगा के बढ़िया से तरीका से बना लेब जा और पतला-पतला एकरा के बेल लेब जा। ई देखी जा, ई निकल जाई, तेल लगा लेब जा त चाहे चाकू से कि बढ़िया से निकाल लेब जा। और हम तेल भी गरम कर लेले बानी, गैस पे चढ़ा देले बानी, आप लोग देख सकेनी जा। और बढ़िया से हमनी के फाफड़ा बन के तैयार हो चुकल बा। तेल भी बढ़िया से गरम हो गइल बाटे। त चली जा फ्रेंड्स, अब एइजा तेल एकदम से नॉर्मल होखे के चाही, मतलब कि ज़्यादा तेज़ गरम तेल ना चाही। जहीं हमनी के पापड़ तलेनी जा ना, ओही तरीका के हमनी के तेल के गरम रखे के बा। ज़्यादा हमनी के एकरा के नइखे गरम रखे के तेल के, नॉर्मल पे मतलब कि मीडियम फ्लेम पे आप लोग गरम कर लेब जा। अलट-पलट के दोनों साइड से क्रिस्पी होखे तक हमनी के पकावल जी। मतलब कि धीमा आँच पे क के कम से कम 5 मिनट एकरा के छोड़ देब जा। 5 मिनट से अधिक मत एके पकाइब जा, ना त ई जल जाई और फिर एकर टेस्ट खराब हो जी। त देखिए हमनी के फाफड़ा बन के तैयार हो चुकल बा। चलिए दूसरा वाला बैच भी तल लिहल जा फ्रेंड्स। तो दूसरा वाला भी हमनी के एइजा तल के रेडी कर लिहल जी। एक-एक करके सब कढ़ाई में डाल दिहल जी। तो जितना बड़ा कढ़ाई होई ओकरा हिसाब से आप लोग डाल लेब जा, चम्मच की मदद से चाहे पलटा की मदद से के अलट-पलट लेब जा। तो एके देख के केहू बता सकेला कि हम पहली बार में ही बेसन के फाफड़ा बना के तैयार कइले बानी। काहे कि आज तक हम यकीन मानी जा कबो बनइले नइखे, लेकिन फर्स्ट टाइम बनइले बानी और एकदम से गुजराती स्टाइल जे तरे बनेला ओही तरीका के हम बना के रेडी कर लेले बानी। तो अगर हम बना सकेनी तो आप लोग भी बना सकेनी जा। बहुत ही आसान रेसिपी बाटे और ई चाय के साथ खाए में बहुत ही मज़ा आवेला। देख सकेनी जा कितना मज़ेदार रेसिपी बा। तो और भी जितना भी बचल होखे सबके आप लोग यही तरीका से तल लेब जा और तल के निकाल लेब जा। और अगर बड़ा साइज़ के फाफड़ा होखे तो ओके 2 भाग में काट के आप लोग भी तल सकेनी जा। तो चलिए जब एकरा के एगो बर्तन में परोस दिहल जा
तो ये देखिए कितना सुंदर सुंदर हमने के फाफड़ा बन के तैयार हो चुकल बा गुजराती स्टाइल। अगर कोनो गलती होई लोग है तब प्लीज़ आप लोग माफ़ करब जा और प्लीज़ हमके कमेंट करके बताएब जा कि का ऐसे ही फाफड़ा बनेला या गलती हम बनेले बनी, तब प्लीज़ हमके कमेंट करके ज़रूर बताएब जा। अगर आप लोग के पास कोनो रेसिपी होखे तो हमके शेयर करब जा और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो के अपना दोस्तों में भी शेयर करब जा। तो ये देखिए तोड़ के हम आप लोग के दिखावत तनी कितना क्रिस्पी बनल बाटे। तो एकरा के जलेबी के साथ भी खा सकेनी जा और चटनी के साथ भी खा सकेनी जा। तो अगर आप लोग मूँगफली के चटनी बना के भी खा सकेनी जा, धनिया पत्ता के चटनी के साथ भी खा सकेनी जा और ऐसे भी मिर्च के साथ भी बहुत ही टेस्टी लागेला। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग है तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। चैनल पे पहली बार आइल बनी जा तो प्लीज़ हमारा चैनल के सब्सक्राइब कर लेब जा, ताकि हमरा अगला वीडियो के नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिले। तब तक खातिर बाय बाय फ्रेंड्स, फिर मिलल जी कल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमारा वीडियो देखे खातिर। तो एक ये आप लोग जाके तुरंत बनाई जा और चाय के साथ खाई जा और हमके ज़्यादा से ज़्यादा कमेंट करी जा, सपोर्ट करी जा और आप लोग हमके बताई जा कि काहे में कोनो गलती रहला तो प्लीज़ हमके ज़रूर बताइब जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी कल एगो नया वीडियो के साथ।